हम राजू दीवाना आप लोग के बीच में भोजपुरी लोकगीत के माध्यम से आज हमारे बड़े भैया के चैनल बा जौन की नाम बा खाटी भोजपुरी, और बहुत सुंदर तबला वादक हमारे पिंटू भैया जौन की आप सब यूट्यूब के माध्यम से देखा बनी रवा सब है। और देखी बड़ा ही सुंदर भोजपुरी के भाव बा। एगो पत्नी अपना पति से कहतड़ी, भाव में कहतड़ी, राह चलीला त टोकेला सोनार सैया जी, राह चलीला त टोकेला सोनार सैया जी, काहे नथिया गढ़वला उधार सैया जी, काहे नथिया गढ़वला उधार सैया जी, काहे नथिया गढ़वला, राह चलीला त टोकेला सोनार सैया जी, राह चलीला त टोकेला सोनार सैया जी, काहे नथिया गढ़वला उधार सैया जी, काहे नथिया गढ़वला उधार सैया जी, काहे नथिया गढ़वला। और कहतड़ी, चाहे चली रहिया चाहे चली हम गली, कहेला कि हे नहीं आव कह कुछ कली, चाहे चही गलिया चाहे चली गली, कहेला कि हे नहीं आव कुछ कली, रोज कहिला कि जाई ना बाहर सैया जी, रोज कहिला कि जाई ना बाहर सैया जी, काहे नथिया गढ़वला उधार सैया जी, काहे नथिया गढ़वला उधार सैया जी, काहे नथिया गढ़वला। और भावा, पिंटू बलमुआ पिया बात हमर माने, दिलवा के बात सुनी सच कहतानी, राजू बलमुआ सैया बात हमर मानी, दिलवा के बात सुनी सच कहतानी, जदि करती होई हमारा से प्यार सैया जी, जदि करती होई हमारा से प्यार सैया जी, काहे नथिया गढ़वला उधार सैया जी, काहे नथिया गढ़वला उधार सैया जी, काहे नथिया गढ़वला, राह चलीला त टोकेला सोनार सैया जी, राह चलीला
टोकेला त टोकेला सोनार सैया जी काहे नथिया गढ़वल उधार सैया जी काहे नथिया गढ़वल उधार सैया जी काहे नथिया गढ़वल उधार सैया जी काहे नथिया गढ़वल।